नमस्कार। हम बासुकीनाथ सिंह भोजपुरी लोकरंग यूट्यूब चैनल पर राव स्वागत करता हूँ। अब तक जौन भी कविता गीत गजल यह चैनल पर आई ओपर रउआ सबन के भरपूर स्नेह आ प्यार मिलल। राउरे स्नेह आ प्यार खातिर हृदय से आभार। कुछ नया अब बेहतर करे के कोशिश जारी रही। रउआ आपन विचार आ सुझाव कमेंट में जरूर बताइए। हिंदू नववर्ष के पहला दिन यानी चैत्र नवरात्र के दिन बुधवार 22 मार्च 2023 से जहिया बिहार दिवस भी बा, भोजपुरी लोकरंग चैनल पर एगो नया शुरुआत हो रहल बा। हम लेके आ रहल बानी भोजपुरी पॉडकास्ट, जौन हर बुधवार के सांझी खा 5 बजे रउआ सामने हाजिर रही। यह पॉडकास्ट में कोई गांव जवार के किस्सा कहानी अब बात रही। तो रउआ से निहोरा बा कि भोजपुरी पॉडकास्ट के जरूर सुनी आ एकरा के अपन प्यार दी। रउआ निमन लागे तो लाइक करी, शेयर करी आ सब्सक्राइब नहीं करी तो भोजपुरी लोकरंग यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब कर ली। बहुत बहुत धन्यवाद।